परिवार में जब भी कवनो खुशखबरी आवेला त सबके दिल में खुशी भर जाला। जब महिला गर्भवती होखेले त ओकर पूरा जीवन ओकरा गर्भ अवुरी ओकरा भ्रूण के इर्द गिर्द घूमेला। उ जवन भी काम करेली भा करे के योजना बनावेली उ सब उनका आवे वाला नवजात शिशु से जुड़ल बा। अवुरी ए दौरान उ जवन भी काम करे अवुरी सीखे खाती तैयार रहेली जवन की सबसे निमन होखे। उनका गर्भ के 9 महीना काफी मांग वाला बा। हो सकेला कि ओकरा अलग अलग भावना के सामना करे के पड़े। गर्भावस्था के दौरान उनकर खान पान में भी ज्यादा बदलाव होखेला। कुछ खास चीज बा जवन गर्भावस्था में मदद कर सकता, जैसे गर्भावस्था के दौरान तेज चलन, निमन अवुरी स्वस्थ भोजन, सप्लीमेंट, सही नींद आदि। लेकिन एगो अवुरी चीज बा जवन की निश्चित रूप से बहुत मददगार होखेला। पूरा गर्भावस्था के दौरान आपके प्रसव तक आओह गहरा सांस लेवे के व्यायाम। गहरा सांस लेवे के व्यायाम के कई गो फायदा होला। प्रसव से पहले गर्भवती महतारी के चिंता कम करे में मदद करेला। आत्मविश्वास आत्म प्रभावशीलता बढ़ावेला। प्रसव के दौरान नियंत्रण में रहे के एहसास बढ़ेला। प्रसव के पहला चरण में दर्द के तीव्रता में कमी, श्रोणि के मांसपेशियों के गतिशीलता, पेट के मांसपेशी सक्रिय रूप से सिकुड़ के ऑक्सीजन देला। दूसरा चरण के प्रसव के अवधि कम करेला। गहरा सांस लेवे के व्यायाम से आगे बढ़ी आ गजब के गर्भधारण आ अद्भुत प्रसव करी।